Street. குருபியோ அனைவருக்கும் நமஸ்காரம் மாதங்களில் நான் மார்கழி என்கிற பகவான் கிருஷ்ணர் அந்த சிறப்பு வாய்ந்த மார்கழி மாதம் வளர்ப்பிறையில் வரும் ஏகாதசி வைகுண்ட ஏகாதசி அதுவே மோக்ஷதா ஏகாதசி என்றும் அழைக்கப்படுகிறது மகாபாரத போர் நடைபெற்ற போது மார்கழி மாதத்தில் வரும் இந்த ஏகாதசி நாளில்தான் கிருஷ்ணபரமாத்மா கிருஷ்ண பரமாத்மா அர்ஜுனனுக்கு பகவத்கீதை உபதேசம் செய்தார் அதனால் இது கீதா ஜெயந்தி என்றும் அழைக்கப்படுகிறது அன்றைய தினம் முழு பகவத்கீதையும் அல்லது ஒரு அத்தியாயமா பாராயணம் செய்திருவோம் ஏகாதசி என்றால் பதினொன்று என்று பொருள் ஞானேந்திரியம் ஐந்து கர்மேந்திரியம் ஐந்து மனம் ஒன்று எனும் பதினொன்றும் பகவானிடம் ஈடுபடுவது ஏகாதசி விரதம் அந்த நாளில் பகவானை மட்டுமே நினைத்து அவன் புகழ்பாடி விரதம் இருந்தால் மனக்கவலைகள் விலகி மகிழ்ச்சியான வாழ்க்கை ஏற்படும் பூலோக வைகுண்டம் என்று போற்றப்படும் ஸ்ரீரங்கம் அரங்கநாதரை தரிசிக்க ஆதிசங்கரர் சென்றபோது ரங்கநாதாஷ்டகம் என்ற ஸ்தோத்திரத்தை இயற்றியதாக சொல்லப்படுகிறது திருக்கணித பஞ்சாங்கப்படி நாளை வெள்ளிக்கிழமை ஏகாதசி இந்த நன்னாளில் ரங்கநாதரை வணங்கி நாம் அந்த ரங்கநாதாஷ்டகத்தை பாராயணம் செய்திடலாம் ஸ்ரீ குரு ப்யோணமஹ ஹரி ஹி ஓம் ஆதி சங்கர விரச்சித்த ரங்கநாதாஷ்டகம் ஆனந்த ரூபே நிஜ ரூபே ब्रह्मस्वरूपे श्रुतिमूर्तिरूपे आनन्दरूपे निजबोधरूपे ब्रह्मस्वरूपे श्रुतिमूर्तिरूपे शशाङ्करूपे रमणीयरूपे श्रीरङ्गरूपे रमतां मनोमे शशाङ्करूपे रमणीयरूपे श्रीरङ्गरूपे रमतां मनोमे श्रीरङ्गरूपे रमतां मनोमे कावेरितीरे करुणाविलोले मन्दारमूले धृतचारुचेले कावेरितीरे करुणाविलोले मन्दारमूले धृतचारुचेले दैत्यान्तकाले किल लोकलीले श्रीरङ्गलीले रमतां मनोमे श्रीरङ्गलीले रमतां लक्ष्मीनिवासे जगतां निवासे हृत्पद्मवासे रविबिम्बवासे कृपानिवासे गुणवृन्दवासे श्रीरङ्गवासे रमतां मनोमे श्रीरङ्गवासे रमतां मनोमे ब्रह्मादिवन्द्ये जगदेकवन्द्ये मुकुन्दवन्द्ये सुरणाथवन्द्ये व्यासादिवन्द्ये सनकादिवन्द्ये श्रीरङ्गवन्द्ये रमतां मनोमे श्रीरङ्गवन्द्ये रमतां मणोमे ब्रह्मादिराजे गरुडादिराजे वैकुण्ठराजे सुरराजराजे त्रैलोक्यराजे किलोकराजे श्रीरङ्गराजे रमतां मनोमे श्रीरङ्गराजे रमतां मनोमे अमोघमुद्रे परिपूर्णनिद्रे श्रीयोगनिद्रे ससमुद्रनिद्रे अमोघमुद्रे परिपूर्णनिद्रे श्रीयोगनिद्रे ससमुद्रनिद्रे श्रितैकभद्रे जगदेकनिद्रे श्रीरङ्गभद्रे रमतां मनोमि श्रीरङ्गभद्रे रमतां मनो मे सचित्रशायी भुजगेन्द्रशायी नन्दाङ्कशायी कमलाङ्कशायी क्षीराब्धिशायी वटपत् श्री शायी श्रीरङ्गशायी रमतां मनोमे श्रीरङ्गशायी रमतां मनोमे इदं खिरङ्गं त्यजतामिहाङ्गं मिहाङ्गं पुनर्नचाङ्गं यदि चाङ्गमेति इदं खिरङ्गं त्यजता मिहाङ्गम् पुनर्नचाङ्गं यदि चाङ्गमेति पाणौ रताङ्गं चरणेऽम्बुगाङ्गं याणे विहङ्गं शयने भुजङ्गम् पाणौरताङ्गं चरणेम्बुगाङ्गं याणे विहङ्गं शयने भुजङ्गम् रङ्गनाथाष्टकं पुण्यं प्रातरुत्ताय यः पठेत् सर्वान् कामान् अवाप्नोति रङ्गिसायुज्यमाप्नुयात् इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं श्रीरङ्गनाथाष्टकं सम्पूर्णं गुरुभ्यो नमः हरिः ओम्